ज़मीन पानी अञा ताईं बीठो आहे न छो अल्लाह कावड़ियल आहे मुराद अली शाह बि कोन कढाईंदो जे अल्लाह असां खां राज़ी हुजे हा न ऐं यूनुस अलैहिस्सलाम जे दौर में केॾी वॾी बोड आई हीअ त हुनजे अॻियां कुझु कोन्हे पर अल्लाह ज़मीन खे जो वकील यार ज़ुबलई मां के ज़मीन पाणी चूसे वञे असां अल्लाह खे ई कावड़ायूं वेठा आहियूं मोटी अचो पंहिंजे रुठल रब खे परचण ख़ुदा जो कसम ओ परचण जे लाइ तयार अल्लाह ये मोटी आया थी ये ख़ल्क़ मोटी आई थी मुंहिंजा मौला ये असांजो मोटण आहे असां गीसी कई असां तौबा कई ज़ारी कई मुंहिंजा मौला ये मोटी आया आहिनि हिन उम्मत खे अल्लाह इन उम्मत खे बाज अल्लाह इन फसलनि खे वरी आबाद ऐं अल्लाह तोखां सवा कोई चारो न आहे मौला काई जाए पनाह को या करीम रब ऐं अल्लाह बोलण वारो बि तूं आहे तारण वारो बि तूं आहे रोवारण वारो बि तूं आहे खिलाइण वारो बि तूं आहे वअन्नहु अज़हक वअबका रोवारींदो भी मां हां खिलाईंदो अल्लाह सोचे खुदा न जे करे खुदा जे वास्ते पंहिंजे बच्चन के कुरान पढ़ाए जमायत में निकरी पंहिंजे तौबा के पक्को कयो आलम सगोरा इस्लामी निज़ाम जे लाइ मेहनत कंदा आलमन जा हथ मजबूत कयो ज़ालिमन खां परे कयो त असांजो रुठल रब परछी पे अबा कंदव न सभई ॾाढा जो सुभान अल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला